तेभ्यो दशप्राजे दशो दक्षिणा दशो प्रतीचि दशो दीचे दशो उद्भः तेभ्यो नमः अस्तुते नमो वन्दुते नमः गम्भे दत्तः नमस्तोरुद्रेभ्यागे अंतरिक्षागे संगातैषवातेभ्य दशप्रागे दशदक्षिणा दशप्रतिचे दशोदित्ये दशप्रत्वादिभ्य नमस्ते अस्तुते नवन्तुते मुरयन्तुते जनविश्वान् दच्चानादस्ते तन्मे साजं भेषधुमः तेभ्यो दश प्राजे दशो दक्षिणां दशो प्रदेशे दशो देशे दशो उद्भः तेभ्यो नमस्तुते नमवन्तुते नमो मृडयन्तुते जनस्वस्मः यश्च नो दृष्टिः तमेषां जम्बे तत्त्वः पुष्पाक्षतं गृहीत्वा डिम्ब डिम्ब डमरो पाणौ सदा यस्य वे भुं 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 गत सर्पजाल हृदय घं घं च घंटारवम् बं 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 गत बं बं वाहनं कारुण्य पुण्यात्परा भंग भंग नयना ध्याये शिव शंकर ध्याये शिव शंकर राजेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माकर नमः शिवाय श्री नकाराय नमः शिवाय श्री नकाराय नमः शिवाय वन्दाग्नि सलिलचन्दनचर्चिताय नन्देश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्पोदिताय तस्मै मकाराय नमः शिवाय गौरी वदनाट्यब्रह्माण्ड सूर्याय जज्ञा